जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा मा आगू बढ़थन। बात करबो जांजगीर चांपा जिला के। उसड़ नदी म बने पुल ह टूट के दू भाग म बंटा गे हे। पुल के टूटे ले अब ओकर अवशेष भर दिखाई देवत हे। वर्तमान म लॉकडाउन के चलत लोगन अपन-अपन घर म हवय, जेकर वजह ले बड़े हादसा होए ले बांच गे। ये पुलिया ह तीन विधानसभा जैजैपुर, सक्ती अउ चंद्रपुर ला जोड़े वाला पुलिया रहिस हे। ये पुलिया ले लगे गांव के नाम सिरली, बर्रा, बिछिया, मंद्रगोड़ी, डिक्सी, महुआ डेरा सहित हजारों लोगन मन के इहां आना जाना अब बाधित हो गइस। उक्त ग्राम म निवास करइया ग्रामीण मन के सूचना के बाद कांग्रेस कमेटी के अध्यक्ष चोलेश्वर चंद्रा ह पहुंच के स्पष्ट शब्द म कहिस कि 15 साल के भारतीय जनता पार्टी के विकास पुरुष कहे जाए वाले रमन सिंह के कार्यकाल म बने पुलिया ह अब जवाब देहे ल धर लिए हे। रमन सिंह के कार्यकाल म सन 2008 ले 2013 म ये पुलिया के निर्माण कार्य कराए गए रहिस हे। अइसने हादसा पीथमपुर म बने पुलिया टूटे के बाद हो गे रहिस हे, जेहा पानी म बोहा गे रहिस हे अउ इखर बंदरबाट निर्माण म अनियमितता उजागर करत दोषी ठेकेदार अउ अधिकारी मन हवय, जेकर ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई होना चाहिए। मंदरागोड़ी को जोड़ने वाला पुल है। जिला कांग्रेस कमेटी के नेतृत्व में हमारी टीम यहाँ पर आई है और यहाँ का हादसा देखकर हम लोग को मुश्किल से आधा घंटा के अंदर हम लोग यहाँ पहुँचने का प्रयास किया और यहाँ पर हम लोगों ने देखा है कि भारतीय जनता पार्टी के कार्यकाल में यह बनी पुल आज ये बहुत बड़ी हादसा से टूट फूट हो गई है। कहीं ना कहीं दोषी है तो भारतीय जनता पार्टी के कार्यकाल में ठेकेदार हैं, उस दौरान जो अफसर, जिम्मेदार अधिकारी जो इस ठेके को जो निगरानी करके बनवा रहे थे, वो अधिकारी भी जबरदस्त तरीका से इसमें धोखाधड़ी करके ये भ्रष्टाचार का बू इसमें निश्चित तौर पे आती है। कुछ दिन पहले भी हमर पुल ह टूटे रहिस हे, आज तक कोई निहारे नहीं आए रहिन। पत्रकार इन फोटो सोटो खींचथे, दू चार दिन दिखाथे व्हाट्सएप में, ओकर बाद कोई कार्रवाई होए नहीं। हमर फिर ये दोबारा कतका बड़े एक्सीडेंट ले बचे हन कि मेन हमन के रास्ता यहाँ रायपुर तक के पब्लिक सक्ती जाथे, जैजैपुर के मुख्य मार्ग कहा जा सके। हमन के जैजैपुर विधानसभा है, मंदरागोड़ी है, चंद्रपुर विधानसभा है, ये बीच में हमन के कोई भी सुनवाई नहीं होथे। बड़ा मुश्किल से तो बने रहिस हे ये पुल ह। और पहली बार अतका गदगद लागत है हमन के मन ह कि हमर चंद्राकर भैया ह केवल 20 मिनट के अंदर पहुंच गए हे। एमेर हमर गांव के जनता मन देखेन तो दंग गेन, ऐसा पहला नेता है जे हमर बीच में आके खड़ा होइस हे। केवल 20 मिनट के अंदर एक्सीडेंट, बहुत बड़े दुर्घटना तो बांचिस हे, लेकिन हम लोग खुशी होथे कि आज हमर जिला अध्यक्ष नेताजी चंद्राकर भैया हमर बीच में आइन हे और खोज खबर करिन।